नमस्कार बंधुगण, पुणी एक फ्रेश एपिसोड रे आजिर विषय वस्तु आलोचना करिबा बेक बिंधा बा सर्वाइकल स्पॉन्डिलोसिस। आपणकर बेकर जो रही मझी भागरे नरम अस्थि तार कौन बिंधा आपण को होउची, आपण जंत्रणा अभाव कौन कार्य करि उठी पारुना शोई पारुना कौन आपणकर जितेबाला अधिक समय बेक सीधा करी कौन कार्य करुचंती ताहाले आपण को जंत्रणा अनुभूत होउची। तेणु सही उपरे आजिर विषय वस्तु रहिबो सर्वाइकल स्पॉन्डिलोसिस। सर्वाइकल स्पॉन्डिलोसिस काहींकी हुए, तार कारण कौन, केते प्रकार अच्छी, रोग निर्णय केमिति करिबा, आउ तार चिकित्सा पद्धति बा ट्रीटमेंट विषय रे आज हम विशेष भाव में जानिबा। तेणु प्रथमे जानिबा जे सर्विकल स्पॉन्डिलोसिस एक मेरुदंड जनित रोग। आपणकर जेहेतु एटा आपणकर स्पाइनल कॉर्ड रिलेटेड प्रॉब्लम, तेणु सेथिपाई आपणकर सर्वाइकल स्पॉन्डिलोसिस एक मेरुदंड जनित रोग। बेकरे थिबा मेरु हाड़ जो आपणकर रहिछि पछपटरे जो हाड़ रहिछि तार कौनसी जगह जदि आपणकर फुली जाउची, बेकर मांसपेशी टाण हो जाउची बा बेकर थिबा स्नायु गुड़िक जदि फुली गला ताहाले आपणकर बेक बिंधा अनुभूत हेबो। विभिन्न लोक मानकर विभिन्न जगार भिन्न भिन्न स्थान रे जंत्रणा हुए। प्रथमे केते जनकर टाण हो जाए, तापरे केते जन बेक को बुलाई पारंतिनी, भावंती रका पसी जाइछि। आग पछ कला परे मध्य आपण जतो आग पछ एमती करूचंती सेतेबेले मध्य आपणकू कष्ट अनुभूत हेउची। किछि जन बेक साइड मूवमेंट कला बेलकू मध्य कष्ट अनुभूत हेउची। केतेबेले जने जने पेशेंट कर कौन हुए ना बेक बिंधा सहित गोटिए हाथ झिमझिम हबाकू मध्य लागे, किछि काम करि पारंतिनी। जेहेतु बेकटी आमर सबु कार्य रे आमे नियोजित होई काम करू, तेणु सेथिपाई मते सेमाने किछि करि पारंती नाही। तापरे जानिबा प्रकार भेद, केते प्रकारर आपणकर बेक बिंधा बा सर्वाइकल स्पॉन्डिलोसिस भई पारे। प्रथम कथा होउची स्पॉन्डिलोसिस रोग शरीर केवल बेक स्थान रे हुए नहीं। यह कौन हुए ना आमर प्रथम कथा हला जदि सर्वाइकल एरिया रे होउची ताकू को आजिबो सर्वाइकल स्पॉन्डिलोसिस। जदि अंटार पछपटे होउची ताकू को आजिबो लुम्बर स्पॉन्डिलोसिस। जदि आपणकर संपूर्ण मेरु हाड़े आपणकर जो अनुभूत जंत्रणा होउची ताकू को आजिबो स्पॉन्डिलो आर्थराइटिस। तेणु आमे रोगर प्रकार भेद जानिले तापरे आमे रोगर कारण जानिबा कौन पाई एई रोगटी होउची। जेतेबेले आपण जेतिकी आपणक शारीरिक सामर्थ्य अछि ताठार जदि आपण अधिक परिमाण रे किछि भारी वस्तु उठाउचंती, बहु समय धरी अंटा भांगी आपण जदि कार्य करूचंती, अंटा को नुआई कार्य करूचंती, असमतल रास्ता रे जेतेबेले आपण गाड़ी नेबा आनिबा करूचंती, स्कूटर चलाउचंती, साइकिल चलाउचंती, गाड़ी चलाउचंती किंबा आपण रिक्शा ऑटो रे भ्रमण कला बेले आपणकर बेक आ अंटार पोर्शन जदि बारंबार आपणकर कौन होउची ना उच्चा नीचा रहुची, आउ उच्च तकिया दे कि मुंडरे सोउचंती, स्पंज बा गद्दी बेसी यूज करूचंती, आउ द्वारा कौन हबो ना आपणकर एही स्पॉन्डिलोसिस प्रॉब्लम टी आसी पारे। तापरे आपणकर रहुची जदि आपणकर मेरुदंड रे कोनोसी आघात लागिला किंबा आपणकर कोनोसी एक्सीडेंट होउची ताहाले मध्य जो मेरु हाड़ रहिची तार अवस्था मध्य एई परी होई थाए। तापरे आपणकर जदि स्नायु ऊपर किछि चाप प्रयोग हैला, स्नायु चापी हेकी आपणकर मांसपेशी जो रहिची सेटा संकुचित हेई गला, दुर्घटना रे जदि आपण कोनोसी इंजुरी हेइची तेणु एई सब द्वारा मध्य आपणकर सर्वाइकल स्पॉन्डिलोसिस हेई पारे। तापरे आसीबा केमिति आमे रोग चिन्हिबा। रोग चिन्हिबा पई ऑर्थोपेडिक रे गोटिए फास्ट
ପ୍ରକାରର ଆପଣ କରିପାରିବେ କ'ଣ ନା ଏକ୍ସରେ। ଏକ୍ସରେଟିକୁ ଆପଣ ନିୟମିତ ଭାବରେ ଯେତେବେଳେ କୌଣସି ପ୍ରୋବ୍ଲେମ ହେଉଛି ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଡାକ୍ତରଙ୍କର ପରାମର୍ଶ ଗ୍ରହଣ କରି ଆପଣ ଏକ୍ସରେ କରାନ୍ତୁ। ଏକ୍ସରେ କରିବା ଫଳରେ ଆପଣଙ୍କର କୋଉ ଜାଗାରେ ଆପଣଙ୍କର ହାଡ଼ରେ ଯଦି କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ ରହିଛି ତାହେଲେ ତାକୁ ନିରୂପଣ କରାଯାଇ ପାରିବ। ତାପରେ ଆସୁଛି ସହଜ ସାପେକ୍ଷ ପ୍ରାଥମିକ ସ୍ତରରେ ଆମେ କ'ଣ ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ କରିପାରିବା। ଚିକିତ୍ସା ବା ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ କ'ଣ ଆମେ କରିବା ସର୍ଭାଇକାଲ ସ୍ପଣ୍ଡିଲୋଲିସିସ୍। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିଶ୍ରାମ ନେବା ପ୍ରଥମ ଜିନିଷ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଶୋଇ ରହିବା ପାଇଁ ନିହାତି ଦରକାର, କାରଣ ଯଦି ଯନ୍ତ୍ରଣା ଅନୁଭୂତ ଅଧିକ ହେଉଛି ଆପଣ ନିୟମିତ ଭାବରେ ଅଧିକ ସମୟ ଟିକେ ବିଶ୍ରାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ। ଗରମ ପାଣିରେ ଆପଣ କ'ଣ କରିବେ ନା ଟାୱେଲ ଗୋଟେ ବୁଡ଼େଇକି କିଛି ସେକ ଦେବେ। ହାତରେ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କରିବେ ନାହିଁ। ମୁଣ୍ଡ ତଳେ ତକିଆ ବେଶୀ ଉଚ୍ଚା ଦେବେ ନାହିଁ। ବେକ ପଛରେ ଗୋଟିଏ ସର୍ଭାଇକାଲ ପିଲୋ ରଖିପାରିବେ, କିମ୍ବା ଆମର ଏବେ ବିଶେଷ ଭାବରେ ଅର୍ଥୋଟିକ୍ସରେ ଭଲ ଭଲ ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ ଆଭେଲେବୁଲ ହେଲାଣି, ତାକୁ ମଧ୍ୟ ଆପଣ ସର୍ଭାଇକାଲ ପ୍ରୋବ୍ଲେମ ପାଇଁ ୟୁଜ୍ କରିପାରିବେ। ସର୍ଭାଇକାଲ ପିଲୋ ୟୁଜ୍ କରିପାରିବେ। ସର୍ଭାଇକାଲ କୋଲାର ବା ବେଲ୍ଟ ଆପଣ ମଧ୍ୟ ୟୁଜ୍ କରିକି ଦୈନନ୍ଦିନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କରିପାରିବେ। ତାପରେ ଆପଣଙ୍କର ରହୁଛି ଯଦି ଅଧିକ ପେନ୍ ଆପଣ ଅନୁଭୂତ ହେଉଛି ତାହେଲେ ଆପଣ କ'ଣ କରିବେ ନା ଟ୍ରାକ୍ସନ ୟୁଜ୍ କରିବେ। ଆପଣ ଫିଜିଓଥେରାପି କରେଇ ଆପଣ ଟ୍ରାକ୍ସନ ଦେବେ। ଟ୍ରାକ୍ସନ ଭିତରେ ଆପଣଙ୍କର କିଛି ଚିକିତ୍ସା ଆପଣଙ୍କର କିଛି ବ୍ୟାୟାମ କରାଯାଇପାରେ। ସେତେବେଳେ ଆପଣ ଯନ୍ତ୍ରଣା ହ୍ରାସ ମେଡିସିନ ବି ଆପଣଙ୍କୁ ଡାକ୍ତରମାନେ ଲେଖିପାରିବେ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କର କିଛି ନର୍ମାଲ ଯେଉଁ ଏକ୍ସରସାଇଜ ରହିଛି, ଦୌଡ଼ିବା ହେଲା, ଚାଲିବା ହେଲା, ଆପଣଙ୍କର ସାଇକେଲ ଚଲେଇବା ହେଲା, ଯଦି ଆପଣ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ସ୍ତରରେ କରୁଛନ୍ତି ନିହାତି ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ଏଇ ସ୍ପଣ୍ଡିଲୋସିସ୍ ପ୍ରୋବ୍ଲେମଟି କ'ଣ ହେଇପାରିବ ନା ଆପଣ ଦୂରେଇ ପାରିବେ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଅର୍ଥୋଟିକ୍ ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ ଯଦି ଆପଣ ଅଣ୍ଟା ବିନ୍ଧା ବିଶେଷ କରି ହେଉଛି ତାହେଲେ ଆମ ଅର୍ଥୋଟିକ୍ସରେ ଅଣ୍ଟା ବିନ୍ଧା ପାଇଁ ସ୍ପେଶିଆଲ ଟାଇପ୍ର ମଡିଫାଏଡ ଲୁମ୍ବୋସାକ୍ରାଲ ଫ୍ଲେକ୍ସନ ଏକ୍ସଟେନସନ କଣ୍ଟ୍ରୋଲ ରୋଟେସନ କଣ୍ଟ୍ରୋଲ ଅର୍ଥୋସିସ୍ ଅଛି। ସେଇ ଅର୍ଥୋସିସ୍ ଆପଣ ବିଶେଷଜ୍ଞ ଯେଉଁମାନେ କୁଶଳୀ ବିଶେଷଜ୍ଞ ଅଛନ୍ତି, ସ୍କିଲ୍ଡ ପ୍ରଫେସନାଲ RCI ରେଜିଷ୍ଟର୍ଡ ପ୍ରଫେସନାଲଙ୍କ ଠାରୁ ଆପଣ ପ୍ରେସ୍କ୍ରିପସନ କରାଇ ତାପରେ ଅଣ୍ଟାର ମାପ ଅନୁସାରେ ଆପଣ ବିଶେଷ ପ୍ରକାରର ମଡିଫାଏଡ ସ୍ପାଇନାଲ ବ୍ରେସ୍ ୟୁଜ୍ କରିପାରିବେ। ତା ସହିତ ଆପଣ ଖାଦ୍ୟପେୟରେ ବି ଧ୍ୟାନ ଦେବେ। ପ୍ରଥମ କଥା ହେଉଛି ପୁଷ୍ଟିସାର ଜାତୀୟ ଖାଦ୍ୟ ଖାଇବେ। ତା ସହିତ ଭିଟାମିନ B ଯେଉଁଥିରେ ଅଧିକା ରହିଛି ସେଇ ଖାଦ୍ୟକୁ ମଧ୍ୟ ଗ୍ରହଣ କରିବେ। ଅମୃତଭଣ୍ଡା ଖାଇବେ, କଞ୍ଚା କଦଳୀ, ସବୁଜ ଫଳ, ସବୁଜ ପନିପରିବା, ଆଉ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ଫଳମୂଳ ରହୁଛି ତାକୁ ବି ଆପଣ ଯଦି ନିୟମିତ ଭାବରେ ଖାଦ୍ୟ ଆକାରରେ ଗ୍ରହଣ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସର୍ଭାଇକାଲ ସ୍ପଣ୍ଡିଲୋସିସ୍ ଭଲ ହେଇପାରିବ। ଏଇ ଥିଲା ଛୋଟ ଜନସଚେତନତା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ସର୍ଭାଇକାଲ ସ୍ପଣ୍ଡିଲୋସିସ୍ ରୋଗ ବା ବେକ ବ୍ୟଥା, ଅଣ୍ଟା ବ୍ୟଥାର ଏଇ ସାମାନ୍ୟ ଯେଉଁ ରହିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ ତାକୁ ଆମେ ଦୂର କରିପାରିବା। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ପୁଣି ଦେଖାହବ ଆଗାମୀ ଅଧ୍ୟାୟରେ କିଛି ନୂଆ କଥା ନୂଆ ବାର୍ତ୍ତା ସହିତ। ରହିଲି, ନମସ୍କାର।